रटे मधु एटूल्ट विसुम सेवी जनाधिपतिवरिया प्रमुख रजे किरेही जनता विशाल बलापुरत्व जाति आरक्षा पिलिबंद जनाधिपति ज्येष्ठ उपदेशक सह जनाधिपति कार्यमंडल प्रधानी सागल रत्नायक महता पवसलवा ए महता मे बवसंधान कले कुलंब शांत जोसफ विद्यालय पवति पोषण वेडसटहन टेक्वेमीन आर्थिक अर्बुदे समग दरुवन्गे पोषण तत्व आरक्षा किरीमट रजे मेवन वेडसटहन पिलिबंदव विशेष अवधानी यमुकर एतिबवाय ए महता पवसुवे माध्य मेहवरे यदेसिटी मियगिय माध्यवेदीन वेनुवेन पिन अनुमोदन किरीमे वेडसटहनक अनुराधपुर ऐतिहासिक जयश्री महाबोसमिदुन अभियसदी पवत्तुना अटमस्थानाधिपति पूज्य पल्लेगम हेमरत्न नाहिमियन्गे प्रधान अनुशासकत्वेन पवति मिम आगमिक वेडसटहन रटवटा जनमाध्यवेदीन्गे संगमे विसिन संविधानय कर तिबुना රිටිකල ලැබුණෝරුව මානන් කට්ටිවැනි රක්ෂිතවලින් පැමිණෙන 50කට අධික වන අලි රංචුවක් හේතුවෙන් කැකිලාව අවට ගම්මාන රසක ජනතාව දැඩි පීඩාවට පත්ව තිබෙනවා. නිසි පරිදි අලි වැටක් ඉදි නොකිරීම හේතුවෙන් වසර ගණනාවක සිට තම වගා බිම් දීපලහා ජීවිත වන අලින්ගෙන් රැක ගැනීමට නොහැකි තත්වයක් උද්ගතව ඇති බවයි ඔවුන් පවසන්නේ. තම ජීවිත මෙන්ම වන අලින්ගේ ජීවිතද ආරක්ෂා කර ගැනීමට කඩිනමින් විසඳුමක් ලබා දෙන ලෙස ගම්වැසියන් බලධාරීන්ගෙන් ඉල්ලා සිටිනවා.